अलाहु अलीम आहे आला आलम जो दणी कादर पंहिंजी कुदरत से जो कायम आहे कदीम वाली वहद वहदहू ला शरीक लहू जो राज़िक रब रहीम सो सारा या सचो धणी चई हमद हकीम करे पाण करीम जोड़ू जोड़े जिहान जूं अल्लाह अल्लाह पैदा थी कायनात में सब खां अफजल आला वो शरफ वारी मखलूक अशरफुल मखलूक हजरत इंसान बणिजी आयो पर इंसान गुमराह न थी पे हिदायत वारी वाट न छड़ी खबर न निकते ते जिले रब पैजा नायब पैजा खलीफा मोकिया उन्हनि इहो सबक ॿुधायो ऐं इंसान रब खे हिकिड़ो मञो ला शरीक मञो उन्ही जी को जोड़ न आ न मिसल आ न को रंग आ न रूप आ उन्ही जो दर छॾी
जो न करियो आशिक जेको दायरे इस्लाम वारे दाख़िल थिया उन्हनि जो होञाण कहिड़ो लतीफ़ साईं चवण लॻो वहदहू ला शरीक लहू वहदहू वहद मन अहद अहद मन हिकिड़ो ला मन न शरीक मन जोड़ वहदहू ला शरीक लहू सो जॾहिं चयो जिन जे मञियो मोहम्मद कारणी हिजा साणियन अॾे निजात में अवतड़ केनो अवलियो ओ अल्लाह अल्लाह लतीफ़ साईं हिकिड़ो डोर चयो तोबा मथां कहिड़ो तोबा जिनी तन में सो नमल निहारी सूरे नमल कुरान में आहे पर नमल अरबी में चइंदा आहिनि कीड़ी खे जेको तोबा करण वारा जेकर गस वठिया हले हा नज़र हेठि के कीड़ी ते पैर न अचे इहो ख़्याल लतीफ़ साईं चवण लॻो मौला असांजो हादी तूं असांजो रहबर तूं असांखे निपाइण वारो तूं हलाइण वारो तूं मारे पुछण वारो तूं पोइ बेदर छो अॼु अखियूं न दुनिया में ग़मगीन न क़यामत ॾींहुं रोअण वारियूं छो जे करे त असांजो वारिस तूं आहीं